दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, आसा नन्दन होरमर कोड़ेम रअदर होते, दवले रअदर होते। तो नाम इन्ना ओन्ना मोख़ना आले एरोत अनाज गही नामे। तो इतरा ओन्दरा कुँड़ुख़ नू चिच्चका रई और इतरा ओन्दरा हिन्दी नू चिच्चका रई। तो इदिन एक बार एन बचआक मेन्तादन होरमारिन। खेस, खेस मतलब धान, तीखिल चावल, दाली दाल, रहड़ी अरहर, मासी उरद, मसरी मसूर, बूट चना। मुन्द एरदत। बटड़ा छोटा मटर, खेसारी खेसरा, बी अंडा, लडुआ लडुआ, गुल्ले गुड़, गुलगुला गुलगुला। एन्देर बअनर गुलगुलन? गुलगुलन गुलगुला दिम बअनर हिन्दी नू भी। पकौड़ी, इदिन पकौड़ी दिम बअनर। मुन्द एरदत। गोहोम, गोहोमन एन्देर बअनर? गेहूँ, हिन्दी नू गेहूँ बअनर। जवा, जवा एन्देर बअनर? जौ। आबदा तीखिल, इदिन हिन्दी नू अरवा चावल। ओन्दका तीखिल, इदिन उसना चावल। जिन्होर, जिन्होर मतलब मक्का मनी। मुन्द एरदत। गुडलू, गुडलू मने कोंदली। कोदय मने मडुआ। अड़सगा कुर्थी। झुड़ंगा बोदी। बेक नमक। चीनी चीनी। निमकी नमकीन। लकठो, इदिन हिन्दी नू लकठुम बअनर, और सिंघड़ा, सिंघड़न समोसा बअनर। तो नाम अक्कुन इसन ओन्ना मोख़ना आले अनाज एरा लक्कत, और मुन्द इसन एरदत, इसन पोसऊ किंको मने पालतू जानवर। तो इदिन नाम एक बार बचदत। तोरे नन्दन ओन्तरा इतरा कुँड़ुख़ नू चिच्चका रई और ओन्तरा हिन्दी नू। तो अड्डो, अड्डो मतलब बैल, मनखा मने भैंस, भेंडो मने भेड़, बेरखा मने बिल्ली, घोड़ो मने घोड़ा। और इसन रई ओय, ओय मने एकदा जानवर मनी, अदिन कमेंट नू तेंगके, पालतू जानवर दिम मनी। और एड़ा, एड़ा मने बकरी। किस, किस मने एन्देर जानवर मनी, इदिन हूँ कमेंट नू तेंगके, काहे कि नम्है कुँड़ुख़र नू ईद फेमस रई। तो होरमर गे अख़ना चाही, या अख़दत होते होरमर, अख़दत होते होरमर, इहिम एन उम्मीद गही साथ नू इदिन कमेंट नू तेंगके बआ हेलरकदन। अल्ला, अल्ला मतलब कुत्ता, और ऊँट, ऊँट मने ऊँट। इदिन ई पोसऊ किंकोन हिन्दी नू और कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, अदिन नाम ईरकत, नेला फिर एरोत नाम। अक्कुन इहे सब जानवर गुट्ठी की नामे अख़ना गे चिहुट ननोत, कुँड़ुख़ नू एन्देर बअनर और हिन्दी नू एन्देर बअनर से। और ये लेखा दिम वीडियो ई चैनल साथे रअदन, इसलिए और भी नम्है कुँड़ुख़र बगर गुसन शेयर ननके चिके वीडियोन। और दव लग्गो होले कमेंट नू तेंगके, और ई दू गो एन मेंजका रअदन, ओय एन्देरन बअनर और किस एन्देरन बअनर, इदी गही जवाब कमेंट नू चिअना गे चिहुट ननके। और होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।